तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। यहाँ धेरै देखिएछ, अगाडिकोहरू एकछिन रोक्नुहोस्। अब हामी एकचोटि मिलाऊँ कि अब सर आउन लाग्यो। अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो। अब हामी ढोकीलाई अगाडि ल्याएर भगवान शरण। यक्व यक्व। झी चाहिँ थन न्ह्यःने चाहिँ 101 कठिन धाःसा छिकपिन्त म्ये स्वये मयः। कठिन धाःसा जक अष्टपरिष्कार जक भचा हे जवय्। साधु, साधु, साधु। संघगुण संघया आः बुद्ध पुजाया लागि सकसिनं बिन्ति याना का। नमो तस्स पालक गणा झीका बुद्ध पुजाया। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं धम्मं च द्विविधं वरं। धम्मे यो खलितो दोसो, धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमंगेन वन्देहं संघं च त्रिविधुत्तमं। संघे यो खलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु उत्तमं। भुस्सन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणम्हा परिमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। आः धर्मदेशनायागु ई खः। धर्मदेशनाया लागि झीगु निमन्त्रणायात स्वीकार यासेंलि बिज्याःम्ह कंगेश्वरी अन नमुना विहारय् विहार प्रमुख जुयाः बिज्याःम्ह, व थें नं तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया कार्यकारिणी सदस्य वसपोल शारद महास्थविर भन्तेयात आसनय् विराजमान जुइत प्रार्थना यानाच्वना। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। कठिनदानं दत्वान संघे गुणवरुत्तमे। इतोतिंस महाकप्पे नाभिजानामि दुग्गतिं। तसकं साधुकार बिज्याहुँ। दकसिबय् न्हापां भगवान बुद्धयात वन्दना। नाप नापं तुं थन झी मूलासनय् च्वनाबिज्यानाच्वंपिं थन झी दकसिबय् न्हापां शीलभद्र महास्थविर भन्ते, नाप नापं तुं सुमेध महास्थविर भन्ते, व थें तुं झी नन्द महास्थविर भन्ते लगायत थन झी थकालि भन्तेपिं, व थें तुं थन झी विहारया प्रमुख भन्ते लगायत झी भन्तेपिं, गुरुमांपिं, थन झी कठिन दातापिं सहित सकल उपासक उपासिकापिं। थौं छलपोलपिं कठिन दान याये धकाः बिचाः यानाः कठिन दान यायेत तयार जुयाच्वंगु धकाः धायेमाली। कठिन दान पुजा मजूनि, जुल ला? मजूनि ला? कठिन दान पुजा मजूनि, थन झी सकल उपासक उपासिकापिं थौं न्ह्यइपुसे च्वंक झी आमकनपिनिसं थ्व त्वइसे च्वंपति कापः तयातःबलय् थन झी व मिस वर्ल्डय् वनीबलय् थें तुं हे थन झी सकल उपासक उपासिकापिं, मिस उपासक उपासिकापिं धकाः धायेमाली का ला। थन गुलि नं खः सजय् जुयाः, चिटिक्क जुयाः, 101 जना दु धकाः धाःबलय् थन कठिन दातापिं सकलें थन झी झःझः धाय्क न्ह्यइपुसे च्वंक जिं थौं थुकथं पुण्य कार्य यायेत्यना। दकसिबय् न्हापां झी उपासक उपासिकापिन्त छगू क्वेश्चन छगू न्यने का जिं। क्वेश्चनया उत्तर ला म्वाः, जिं हे बी। मनय् जक तयादिसँ खँ। किन्ददो वन्नदो होति धकाः चाहिँ नि झी छम्ह द्यवं भगवान बुद्धयात न्यने मज्यात। व धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् छु बिल धकाः धाःसा बांलाःगुपति शरीर दइ धकाः धाःगु। झी हेस्ति ताःगुपति शरीर धकाः धाइ नि। छु बिल धकाः धाःसा बांलाःपति वर्ण सहित रूप दइ धकाः चाहिँ नि न्यने बिज्याःबलय् झी भगवान बुद्धं कने बिज्याःगुपति उत्तर चाहिँ नि लिपा दय्कनी। अब मनय् तयादिसँ नि, छु धयो? किं ददो वन्नदो होति, छु बिल धकाः धाःसा वर्ण सम्पत्ति दइ धकाः न्यंगुपति क्वेश्चन। आः झी कठिन दानयापति आनिशंसय् उके वइ। धाःथें ला? झी उपासक उपासिकापिं थ्व कठिन दानया सम्बन्धी खँ ल्हायेबलय् आः झी इतिहासया बारे छकूचा सीके माल। ताः धाये मखु। झी इतिहासया बारे खँ ल्हायेबलय् चाहिँ नि झी पहिला पहिला जमानय् वर्षावास समय लाक झी 3 महिना यंकं मेमेपिं गुरुपिं धकाः धाःसा छथाय् च्वने बिज्याइ का। तर झी भगवान बुद्ध व झी भन्तेपिं चाहिँ नि लाइन लाइन बिछ्या तने बिज्याइबलय् झी व पहिले पहिले जमानय् छःपिन्सं नं स्यू नि ला, बुँज्या यायेबलय् ला व खासात जुल, इमुचुत जुल, दँबुइत जुल, झी इमुचुत जुल, थरी थरी तरिकापिं झी व कौलित जुल, फुक्क पिने पिहां वयाच्वनी नि ला। अले भन्तेपिं बिज्याइबलय् छु जुइ ले, कीचात कीचात पच्यंक छु जुइ ले, सीगु जुयाच्वन। अले उगु जूगु कारणं यानाः झी विशाखा उपासिका सहित झी दातापिं मिलय् जुयाः 3 महिना यंकं छथाय् च्वने मज्यू, 3 महिना यंकं झीसं उपासक उपासिकापिं मिलय् जुयाः भन्तेपिन्त भोजन, जलपान, अन वया गुलिं फुक्कं मिलय् यानाबी, छपिं छथाय् च्वने मज्यू धकाः निमन्त्रण याः। व हे निमन्त्रण याः अनुसारं चाहिँ नि झी भन्तेपिं वर्षावासबलय् छथाय् हे च्वनेमाःगु धइगु पति भगवान बुद्धं नियम तयाबिज्याःगु। व हे अनुसारं चाहिँ नि भगवान बुद्ध पालय्‌निसें थ्व सुरु जुयाच्वंगु। आःतकलय् नं गथे खः अथे हे तिनि। तर उ जमानाय् थ्व कठिन दान यायेगु पति चलन मरु। भन्तेपिं छथाय् च्वनेमाः धइगु पति नियम ला तयाबिज्यात, तर कठिन दान याये हे माः, चीवर छजु दान याये माः धइगु पति नियम तयाबिज्याःगु मजू भगवान बुद्धं। छकः छु जुल धकाः धायेबलय् पावय्यक धकाः धाःपिं भन्तेपिं 30 म्ह, 30 जना। 30 जना भन्तेपिं वर्षावास सिधयेवं हे भगवान बुद्ध नापलायेत बिज्यात। भगवान बुद्ध नापलायेत बिज्याःबलय् झी एक हप्ता न्ह्यः घनघोर वर्षा जुल नि। अथे हे घनघोर वर्षा जुयाः झी भन्तेपिं 30 जना प्याक्क प्याक्क पुराय् चाहिँ नि छम्ह हे चाहिँ नि चीवर नं प्याक्क, अन्तर्वास नं प्याक्क, फुक्क हे चाहिँ नि छ्याल बछ्याल जुयाः चाहिँ नि भन्तेपिं 30 जना झी भगवान बुद्ध च्वनाबिज्यानाच्वंगु विहारय् बिज्याःबलय् भगवान बुद्धयात भन्तेपिं 30 जना खनाः नुगः मछिं। यदि जिं भन्तेपिन्त छगू कठिन दान चीवर छगू नियोग यानातःगु खःसा ला भन्तेपिन्सं थ्व लं प्यासां तबि लं छजु ला पुन्त ला दइगु ला खः नि सा धकाः नुगः मछिन। नुगः मछिनाः वसपोल भगवान बुद्धं व धुंकाः नियम तयाबिज्यात कि कठिन दान वर्षावास स्वंगू पूवने धुंकाः यदि उपासक उपासिकापिन्त यल धकाः धाःसा भन्तेपिन्त चीवर छजु दान याये दु नि धकाः भगवान बुद्धं उगु अवसरय् लाक नियम तयाबिज्याः। व हे तःगु अनुसारं पहिला पहिला जमानाय् छजु जक सुंक हयाः दान जक याःगु खः। आः चाहिँ नि छु जुल धकाः धायेबलय् बिस्तारै बिस्तारै परिवर्तन जुजुयाः वःलिसे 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 आः झःझः धाय्क जात्रा हे चाःहिलाः छ्यनय् तयाः हयाः थुकथं पुजा यायेगु तक नं थुकथं झीगु पति सांस्कृतिक कथं आः वृद्धि जुया वये धुंकल का। बांलाः धकाः धाये माली। अय् थुकथं चाहिँ नि झीगु पति थ्व कठिन दानया पति सुरुवात जू। थौं झी उपासक उपासिकापिन्त कठिन दानया पति आनिशंस बाखं कनेगु पति पाः। धायेबलय् थुकथं चाहिँ नि चीवर दान यात धकाः धाःसा गय् जक प्रतिफल दइ ले धइगु पति बारे छपिन्त कने त्यना। झी भगवान बुद्ध छकः गय् बिचाः, भगवान बुद्धयात गय् बिचाः वल ले धकाः धायेबलय् चाहिँ नि झी भन्ते जुयाः बिज्याःपिं भन्तेपिनि मध्ये झी नागदत्त भन्ते धकाः धाःम्ह भन्तेया पति पुण्य महिमा तसकं हे बांलाः। व पुण्य महिमाया पति आनिशंसया पति गय् जक प्राप्त जुल ले धइगु पति बारे छम्ह भगवान बुद्ध स्यू जुयाच्वन, भगवान बुद्धं जक स्यू जुयाच्वन, मेम्ह नागदत्त भन्तेनं जक स्यू, मेपिं सुनानं मस्यू जुयाच्वन। भगवान बुद्धयात बिचाः वल कि झी नागदत्त भन्तेया पति कठिन दानया पति आनिशंस वसपोल भन्तेनं गय् कथं जक लाभ याना वल ले धइगु पति बारे भन्तेपिनि न्ह्यःने यदि कन धकाः धाःसा भन्तेपिन्सं नं सी, उपासक उपासिकापिन्सं नं सी। उकथं चाहिँ नि सीके माःगु कारणं यानाः भगवान बुद्धं छु बिचाः यात ले धकाः धायेबलय् छकः आनन्द भन्तेत सःतल का, आनन्द, झी थन गुलि नं खः अरहन्त जुयाः बिज्याःपिं भन्तेपिं गुलि नं खः फुक्कं छकः चाहिँ नि मुंकि। मुंकाः चाहिँ नि जिं अनोतप्प धकाः धाःबलय् व खुसि लिक्क, खुसि मखु, अनोतप्प धकाः धाःबलय् व पुखू न्ह्यःने छगू च्वन्थाय् दु। अन फुक्कं भन्तेपिं छकः मुंकादिसँ। मुंका तयादिसँ, अले जि वये, अले जिं भन्तेपिं छकः नवाये मानि, खँ ल्हाये मानि, नापलाये मानि, अय् भन्तेपिं छकः मुंकादिसँ धकाः जिं आनन्द भन्तेत नियोग याना बिज्याइ। आनन्द भन्ते नं ज्यू हस् भन्ते, जिं उकथं याये धकाः अरहन्त जुयाः बिज्याःपिं गुलि नं खः सकल भन्तेपिन्त अनोतप्प व पुखू न्ह्यःने भन्तेपिं सकलें मुंका तया बिज्यात। भन्ते बिज्यात। भन्ते बिज्याये सिधये धुंकाः भगवान बुद्धं न्यने बिज्यात का झी भन्तेपिन्के। झी वसपोल भन्तेपिं, आमकन भन्तेपिं मध्ये सुं छम्हस्यां कठिन दान यानातःगु दु कि मरु, कठिन दानयापति आनुषंग लाभ यानातःगु दु कि मरु ले धकाः धयाबिज्याःबलय् उगु अवस्थाय् लाक झी नागति भन्ते नं तिजक ल्हाः ल्ह्वना बिज्यात, झी शास्ता, जिं कठिन दान यानातःगु दु नि धकाः चाहिँ नि झी भन्ते नं धयाबिज्यात। अले भगवान बुद्धं व ल्हाः ल्ह्वनासातिं हे अन भन्ते नं धयाबिज्यात कि झी नागत यानातःगु दु, अन वयाः प्रतिफल गय् गय् आमक नं लाभ यानातःगु ले धकाः चाहिँ नि झी भन्तेपिनि न्ह्यःने व उपासक उपासिकापिन्त छकः कना बिज्याहुँ हुँ ले धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं नियोग याना बिज्यात। उगु अवस्थाय् लाक झी भन्ते नं थुकथं कना बिज्याइ। झी भगवान शास्ता, थौंया 51 कल्पया न्ह्यः, 51 धकाः धाःगु ले स्यू, 90, 91, झी नेवाः भाषां धायेगु खःसा जुले, 39, 90 छर, 90 छर झी कल्पया न्ह्यः। झी उपासक उपासिकापिं कल्प धकाः धाःगुपति अर्थ स्यू ला? स्यू जुइ माला। एक कल्प धकाः धाःगुपति झी थ्व संसार निर्माण जुयाः हानं छकः थ्व संसार ध्वस्त जुइ नि। व संसार निर्माण जुयाः ध्वस्त जुइत एक कल्प धकाः धाइ। आः 31 कल्प न्ह्यः, उलिमछि कल्पया न्ह्यः झी भगवान शास्ता विपश्वी भगवान बुद्धयात, जिं विपश्वी भगवान बुद्धयात थुकथं जिं दान यानागु दु। उलिबलय् उलिबलय् ल्याय्म्ह च्वंतिनि जंगलय् वनाः सिद्ध्यं वनेमाः। जंगलय् वनाः सिद्ध्यं वंबलय् चाहिँ नि झी छकः द्यना वयाच्वनाबलय् विपश्वी भगवान बुद्ध व जंगलय् 3 महिना यंकं, 3 ला यंकं वर्षावासबलय् छथाय् हे आनन्दपूर्वक ध्यान च्वना, ध्यान च्वने धकाः चाहिँ नि जंगलय् बिज्याःगु जुयाच्वन। जंगलय् बिज्याःबलय् जिं खना। खनाबलय् न्यना, झी भगवान शास्ता छःपिं थुकथं जंगलय् छाय् बिज्यानाच्वनागु धकाः धयाबिज्याःबलय् भन्ते नं धयाबिज्यात कि 3 महिना यंकं जि थ्व हे थाय् ध्यान च्वनेत वयागु खः झी उपासक। अले 3 महिना यंकं थन हे खः। 3 महिना यंकं 3 ला यंकं झी भन्तेपिं छथाय् हे च्वना बिज्याइ। अले ध्यान भावना याना बिज्याइ धकाः धयाबिज्याःबलय् व ल्याय्म्ह च्वंम्हय्सित अचानक श्रद्धा जागे जुल। श्रद्धा धकाः धाःबलय् अचानक वइ खन झी उपासक उपासिका। भगवान बुद्धं छु धाइ स्यू ला त, श्रद्धा धकाः धाःबलय् झी थ्व व घनघोर वा वइबलय् द्यः न्याइ नि। पलक पलक जुइक चाहिँ नि लाइट पिहां वइ नि, अथे पिहां वइ हं। गथे ले श्रद्धा जागे जुइ हं। उगु अवस्थाय् लाक श्रद्धा जागे जुइबलय् व श्रद्धा काचाकाचां पूवंके नं माः खं। हानं थौं न्हिनय् जुल म्वाःल, थौं बान्ति जुल म्वाःल, थौं चिकुस्वं कन्हय् वने। गुलि नं खः श्रद्धा जागे जुइ धुंकाः, श्रद्धा उत्पन्न जुइ धुंकाः व पूरा मयासें सुंक च्वनाच्वन धकाः धाःसा ल्यू वंलिसे याये मदिया वइ मखु। अले झी ल्याय्म्ह च्वंम्ह उपासकयात आकाझाकां बिचाः वल कि यदि झी उपासक झी भन्ते छलफलपिं 3 महिना यंकं थ्व स्थानय् च्वना बिज्यात धकाः धाःसा भन्ते जिं छःपिन्त भोजन दान याये ज्यू ला धकाः धयाबिज्यात। ज्यू उपासक। भन्ते छःपिन्त जलपान नं जिं हे दान याये। ज्यू उपासक। भन्ते छःपिन्त जिं आनन्दपूर्वक ध्यान च्वनेत कुटी छगू नं दय्काबी नि धकाः धयाबिज्याःबलय् ज्यू उपासक, व छगू दःसा ला गाय् गात नि। छःपिन्सं हरेक चिज पुरे यानाबी खःसा ला धन्य काये माल नि धकाः धयाबिज्याःबलय् झी उपासकं वसपोल झी विपश्वी भगवान बुद्धयात 3 महिना यंकं न्हिं न्हिं लगातार छन्हु हे त्वःते मयासें जलपान, भोजन, बान्ति इलय् चियापान आदि न्हिं न्हिं दय्काः झी भगवान बुद्धयात पुजा यात। अनं झी ल्याय्म्ह च्वंम्ह उपासकं उकथं दान यानाच्वन धकाः धयाबिज्याःबलय् नगरय् महाराजयात तक हे खबर वल का, झी उपासकं कन झी विपश्वी भगवान बुद्धयात दान यानाच्वन, 3 महिना यंकं लगातार यानाच्वंगु दु धकाः धयाबिज्याःबलय् महाराजयात नं भतिचा छु जुल ले, न्वमसिनाच्वन, भन्तेत उकथं दान यात, तर जिं छकः दान याये मखं। अले उगु अवस्थाय् लाक व ल्याय्म्ह च्वंम्ह छेँय् वःबलय् राजा सहित गुलि नं खः महामन्त्रीपिं फुक्कं वयाः आमकन उकथं दान यानाच्वनागु खः ला धकाः धयाबिज्यात। खः झी शास्ता। आः आमकन यानाच्वंबलय् जिमित नं भतिचा ला पुण्य ला माल नि सा। झीत नं पुण्यकर्म याये चिं कि मचिं धकाः धयाबिज्याःबलय् ज्यू, झी महाराज, झी भगवान बुद्ध छकः न्यनाः छापन जिं खबर याये नि धकाः धाल। ज्यू धकाः धाल। अले ल्याय्म्ह च्वंम्ह उपासक भगवान बुद्धथाय् वनाः न्यनाबिज्यात कि झी भन्ते, आः 3 महिना यंकं जिं छपिन्त जिं गुलि नं खँ यायेमाः आवश्यकता अनुसार फुक्कं पुरे यानाबिया। भन्ते, छगू इच्छा दु। छु ले? महाराजत नं चाहिँ नि पुण्यकर्म याये मास्ति वल धकाः धयाबिज्यानाच्वंगु दु। भन्ते, 3 महिना सिधय्काः जिं थःम्हस्यां हे कापः हयाः, सुयाः, रंग पानाः, मिले यानातयागु 10गू छज्वः नं दान याये छिं कि मछिं धकाः धयाबिज्यात। छिं। अय्सा भन्ते, चीवर नं दान याये, झी भिक्षु महासंघयात नं दान नं, भोजन दान नं याये ज्यू कि मज्यू धकाः धयाबिज्याःबलय् ज्यू उपासक, झन हे बांलात नि धकाः धयाबिज्याःबलय् उपासक वयाः महाराजयात धयाबिज्यात। महाराजयात धयाबिज्याःबलय् तसकं लय्ताल। झी अय्सा चाहिँ नि झी भगवान बुद्धयात स्वयाः भिक्षु महासंघयात झीसं भव्य रूपं हे भोजन दान यायेगु जुल धकाः चाहिँ नि गुलि नं खः लय्‌लय्‌तानाः झी महाराज सहित गुलि नं खः उपासक उपासिकापिं फुक्कं मिलय् जुयाः विपश्वी भगवान बुद्धयात बिज्याकाः न्ह्यइपुसे च्वंक छज्वः चीवर नं दान याना बिज्यात। चीवर दान याये सिधये धुंकाः भन्तेपिन्त भोजन नं दान यानाः आनन्दपूर्वकं बिदा याना बिज्यात। झी उपासक उपासिका साधुकार छकः तयाबिज्याहुँ। खँ उलि जक हे, 3 महिना यंकं गुलि नं खः सेवा याना बिज्यात, सेवा यानाः थुकथं पुण्यकर्म यात। तर झी उपासक उपासिकापिं खँ, कठिन धाता जुइवं हे गुलि नं खः लाभ जुइ धकाः चाहिँ बिचाः यानादी मते नि झी उपासक उपासिका। थन झी उपासकं छु धयाबिज्याःगु स्यू ला? भगवान शास्ता, जिं व 3 महिना दान ला याना, दान नाप नापं तुं अटवक अष्टमी खुन्हु लेव ब्याये। अन वया तेलवक 13औं दिन खुन्हु, अन वया पन्नरस धकाः धाःबलय् पूर्णिमा खुन्हु भगवान शास्ता, जिं अष्टशील पालन याना। आः थन जिं 101 जना मध्ये सुनां सुनां थुकथं पालन यात, व थःथःम्हस्यां सी। उकथं शील नं पालन याना, अन वया सुथय् न्हिनय् आदिकथं दान याना छकः हे त्वःते मजू खः। उकथं याना सिधये धुंकाः तिनि झी नागदत्त भन्ते नं धयाबिज्यात कि झी भगवान शास्ता, थ्व 51 कल्प तक गुलि नं खः व सिधये धुंकाः दान याःपति पुण्य महिमा गुलि जक लाभ दत, गुलि जक लाभ दत, गुलि जक लाभ दत ले धकाः धायेबलय् 51 कल्प तक आः तकले नं जिं नरक लोकय् जन्म मकया, झी भगवान शास्ता धयाबिज्यात। 51 कल्प तक नं आः तकले नं गुलिबलय् नं, गुलि गनले नरक धकाः धाःपति जन्म काये मनंनि झी भगवान शास्ता। उलि जक खः ला, जन्म काइ धकाः धाःपति हे मनुष्य लोकय् स्वर्ग लोकय्, मनुष्य लोकय् स्वर्ग लोकय्, मनुष्य लोकय् स्वर्ग लोकय्, मनुष्य लोकय् जन्म काल धकाः धाःसा गुलिबलय् नं दक्वसिबय् क्वय्च्वंपति कुलय् वनाः जन्म मकया, दक्वसिबय् बांलाःपति कुलय्, ब्राह्मण कुलय्, शाक्य कुलय्, अन वया गुलि नं खः क्षत्रिय कुलय्, उकथं अय् कुलय् जन्म कयाः गुलिबलय् नं क्वय्च्वं कुलय् जन्म मकया झी भगवान शास्ता। उलि जक खः ला, इन्द्र जुयाः हे 38 चोटि 38 कः, 38 कः ला इन्द्र जुयाः जक जन्म कया धाःस्यू ला। आः झी उपासक उपासिका इन्द्र जुयाः जन्म कायेत गय् पुण्यकर्म यायेमाल। थन झी उपासकं झी भगवान, झी नागदत्त भन्ते नं धयाबिज्यात कि झी भगवान शास्ता उलिबलय् तक ला जि इन्द्रलोकय् इन्द्र जुयाः जन्म कयाच्वना भन्ते। उलि जक खः ला, झी स्वर्गलोकय् बाहेक झी गनं नं छु ले स्वर्गलोकय् जन्म काःसां नं आयु वर्ण सुख बल धकाः धाःपति भरभूर कथं चाहिँ नि जिं भुक्ति विन्दन याना। अय् झी भगवान शास्ता थुलिमखु कथं चाहिँ गुलि नं खः लाभ जुइगुपति पुण्य कार्य जुयाच्वन धकाः धयाबिज्याःबलय् झी भगवान शास्तां छु धयाबिज्यात ले? साधु, साधु, साधु। कठिन दान याःपति पुण्य। आः थन झी नागदत्त भन्तेत लाभ जुइपति पुण्य। झी उपासक उपासिकापिन्सं थौं चाहिँ नि झी कठिन दान यात धकाः धाःसा गय् जक लाभ जुइ ले धइगु बारे छःपिन्सं नं सीकेमाः खः। थुकियात थुइके माःगु नं कारण छु ले धकाः धाःसा झी उपासक उपासिकापिं, कठिन दान धकाः धाःगु झी उपासक उपासिकापिं जक मखु, भन्तेपिन्सं नं याये छिं, गुरुमां नं याये छिं। थन झी गुरुमांपिं निम्ह मुनादु। झी मिस वर्ल्ड थें तयातःगु पति झीसं कापः नं पुनाच्वंगु दु ला, थन झी गुरुमांपिं नं दु। गुरुमांपिन्सं नं याये छिं खः। भन्तेपिन्सं नं याये छिं खः। कठिन दान धकाः धाःगु पति मं दुपिन्सं याये छिं। उकिया पति फल गय् दइ ले धकाः धायेबलय् फल धाय्सिया नं छपिन्त छगू, हानं छगू खँ छकः न्यंके माल। छपिन्सं थन झी 3 महिना न्ह्यः झी भन्तेपिन्त वर्षावास निमन्त्रण यायेबलय् झी कापः नं दान यात जुइ नि, चीवर नं दान यात जुइ। छपिन्सं मेमेबलय् अष्टपरिष्कार नं दान यात जुइ। छपिन्सं मेमेबलय् विविध कथं गय् गय् कथं छपिन्सं दान यात जुइ। अय् दान यायेबलय् धकाः धाःसा थ्व नक्सां लाभ जुइ धकाः न्यना मत। थ्व नक्सां झःझः धाय्क जात्रा यानाः पुजा याये मन। थ्व कठिन दान जक छाय् थ्व कथं जात्रा यानाः हये माःगु? अन वयाः भन्तेपिन्त लःल्हाये माःगु कारण छु? छाय् स्यू? मेमेबलय् धकाः धाःसा सुंक यानाः सिधःगु पति, पुण्य नं भतिचा दइगु पति, थ्व यायेबलय् चाहिँ थ्व कथं याये माःगु कारण छु ले? स्यू ला? मेमेगु पति पुण्यकर्म यायेबलय् भन्तेपिं प्यम्ह न्याम्ह धइगु पति मतलब मदु, सुंक छम्हसित मदुम्हसित दान यात सिधत। तर कठिन दान धकाः धाःगु पति अथे हे याये दइ ला? वर्षय् छखः, व नं छगू विहारय् छम्हसित। अन वयाः चाहिँ नि उलि जक खः ला, थुके नियम दु, नियम पालन यायेमाः। भन्तेपिन्त, प्यम्ह भन्तेपिन्त गुलिं सांघिक कथं दान यायेमाः। अन वयाः भन्तेपिं प्यम्ह च्वनाः गुलिं खः प्वःया झी छेँय् वनाः चाहिँ नि झी थन व गृह वनाः चाहिँ नि अन विनय कर्म यायेमाः, विनय कर्म याये सिधये धुंकाः भन्ते छम्हसित लःल्हायेमाः, लःल्हाये सिधये धुंकाः चाहिँ नि भन्तेत व पुन्त दइ। थ्व अथे हे चाहिँ नि दान यानाः दइगु पति चिज मखु, मेमेबलय् दान यायेबलय् चाहिँ नि उलिमछि छुं नं यायेमाः। थ्व कठिन दानलय् धकाः धाःगु पति उपासक उपासिकापिन्सं नं झी धाः अनुसारं पुरा यायेमाल। झी भन्तेपिन्सं ला विनय अनुसारं नं पुरा यायेमाः। 3 महिना यंकं छथाय् च्वनेमाल। यदि भन्तेपिं थ्व शाक्यसिंह विहारय् च्वंपिं भन्तेपिं, वर्षावास च्वनेमज्याःपिं भन्तेपिं यदि पिने वन धकाः धाःसा सप्ताहकरण यानाः वनेमाः। सप्ताहकरण यानाः यदि 7 न्हु तक नं भित्रय् यदि भन्तेपिं बी मज्यात धकाः धाःसा छु जुइ ले? छपिं 101 जना मिले जुयाः ला छु, 501 जना ला छु, 1100 मिले जुयाःसां नं कठिन दान याये खनी मखु। छाय् भन्तेपिनिगु पति विनय हे तुते जुइगु कारणं यानाः। 7 दिनया भित्रय् बी मज्यात धकाः धाःसा तुते जुल का, सिधत, याये खनी मखु। अय् पति नियम। अन वयाः थ्व दान यायेबलय् भन्तेपिं प्यम्ह च्वनाः अझ विनय कर्म याये बाकि दनि। अय् विनय कर्म याये सिधये धुंकाः तिनि थ्व भन्ते छम्हस्यां थ्व लःल्हानाः पुन्त दइगु पति चीवर जुयाच्वन। व अले व चीवर पुनी धुंकाः आः झी थन कठिन आनिशंसया बारे खँ ल्हायेत्यना। प्यम्ह भन्तेपिन्त दान याये सिधये धुंकाः, प्यम्ह भन्तेपिं मिले जुयाः छम्ह भन्तेत दान याये सिधये धुंकाः व दान याये धुंकाः व लाभ जुइम्ह भन्ते दु नि, थ्व लं पुनेमाल। लं दुम्ह भन्तेत न्यागू प्रकारया पति फल दइ हं, झी उपासक उपासिकापिं। अनामन्तचारी, व थें तुं थन झी असमानचारी आदि कथं चाहिँ नि प्यंगू प्रकारया पति दु। व लाभ जूम्ह भन्तेत प्रतिफल दइगु पति। थ्व कठिन धकाः धाःगु पति तसकं हे थाकुक यायेमाःगु धइगु पति आः जमानाय् गुलि नं अर्थकथन वयाच्वंगु दु। व अर्थकथनय् भतिचा फरक यानाः छपिन्त जिं खँ ल्हाये थन। झी कठिन धकाः धाःगु पति अर्थ छु ले धकाः धायेबलय् व प्यम्ह भन्ते जुयाः भन्ते छम्हसित दान याइ नि, लःल्हाकी नि। लःल्हाके सिधये धुंकाः वसपोल भन्तेत 5 महिना तक उकिया पति फल दयाच्वनी हं। प्यंगू प्रकारया पति फल वसपोल भन्तेत हे दइगु कारणं यानाः थ्व कठिन दान धकाः चाहिँ नि धयातःगु जुयाच्वन। अनिवार्य स्वरूपं हे फल दये हे दइ धइगु पति चाहिँ नि अर्थकथनं चाहिँ नि व वचन तयातःगु जुयाच्वन हं, झी उपासक उपासिका। भन्तेत गय् पति फल दइ धइगु पति बारे न्यागू छपिन्सं दक्वसिबय् पहिला थुइका काये मानि। छु ले धकाः धाःबलय् दक्वसिबय् न्हापाया पति वइ अनामन्तचारी। भन्तेपिन्त चाहिँ नि झी थन गन गन पिने वनीबलय् झी तःधिकःम्ह भन्तेयात न्यना वनेमाः का, जि भन्ते, जि थन भोजन छकः वने मानि वनावये, जि पिने छकः ज्या छकू दनि जि वनावये धकाः चाहिँ नि न्यना वनेत दु। तर थ्व कठिन दान लाःगु जूम्ह भन्तेत 5 महिना तक उकथं न्यना मवंसां नं समस्या मजू। धाः थुल। भन्तेपिन्त 5 महिना तक उकिपति सरोकार मरु का, न्यना मवंसां नं उइत छुट दु का। भन्तेपिन्त नियम पालन मयात धकाः दण्ड बीगु नियम दु का। व दण्ड बीगु नियम हे छु ले भन्ते मुक्त जुइगु जुयाच्वन। धाः थुल। अन वयाः चाहिँ नि असमादानचारी धकाः धाःबलय् छु ले धकाः धाःबलय् चाहिँ नि झी भन्तेपिं चाहिँ नि गन नं हुँ, तिचीवर धकाः धाःबलय् पुना वनेमाः का। थ्व चीवर जुल। उके दनि थ्व निब्व चिब्व थ्व थन, फाय्‌पति छगू दु, अन वया अन्तर्वास दु। आदिकथं गन नं हुँ भन्तेपिं व लःल्हानाः थन झी घाना वनेमाः जुयाच्वन। तर झी अन्थाय्‌लाके थ्व लाःगु जूम्ह भन्तेत उकथं वनेमाः धइगु पति मरु, व क्वय् तयासां नं थःगु पति ज्याझ्वःके वनेत दइगु जुयाच्वन, वनेत हलुक जुयाः वनेत दुगु जुयाच्वन। उकथं वनेत छु जुइ ले भन्तेत अनिवार्य कथं लाभ जुइगु पति प्रतिफल जुयाच्वन। अन वयाः गणभोजन धकाः धाइ। गणभोजन धकाः धाःबलय् गय् याः ले धकाः धाःबलय् झी उपासक उपासिका, गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्सं झी माया यानाः भन्तेपिन्त हयाबी नि ला, भन्तेजिं अँ हयातया अँ छकः ब्वबिज्या बिज्याहुँ ले धकाः धइपिं दइ नि सा ला। भन्तेजिं साक्क दय्काः तरकारी छगू हइदु, तरकारी छगू भोजन ब्वबिज्या बिज्याहुँ ले धकाः चाहिँ हयाबीपिं दु भन्ते, उकथं हयाबीपिं दु नि सा। तर झी भन्तेपिन्त उकथं नां कयाः बिज्याहुँ धकाः धाल कि वनेत मरु खः नि झी उपासक उपासिकापिं। भन्तेजिं छाःपिन्त गय् मेहनतं दय्काः हइगु तरकारी छकः ब्वबिज्या बिज्याहुँ धकाः धाल कि भन्ते नं ब्वबिज्या सिधये धुंकाः भन्ते गथे च्वं ले धकाः धाल कि उपासिका साक्क दय्काः तल का धकाः धाल कि भन्तेजिं कन्हय् नं हयाबी नि धकाः धाइगु। खला। अथे धाल कि ला मिले मजुल। छाय् ले झन झन आश क्यंकाः हानं काये धकाः धाःबलय् मिले मजू। व जूगु कारणं झी भन्तेपिन्सं उकथं नां कयाः सःतेबलय् वनेत मरु खः। तर झी थ्व कठिन दानयागु पति कथं लाभ जूम्ह भन्तेत उकथं धाःसां नं समस्या मरु, वनाः नयेत दु, या चाहिँ भोजन ब्वबिज्यायेत चान्स दु। काका कायेत, अन वया साला कायेत, अन वया मखु कल्ना कायेत, पुया कायेत धायेत छुं नं दइ मखु चाहिँ। झी दुम्ह भन्तेत हे लाभ जुइगु जुयाच्वन, मेपिन्सं कायेत मरु जुयाच्वन। थ्व जुल भन्तेपिन्त दइगु पति न्यागू प्रकारयागु पति प्रतिफल। आः झी उपासक उपासिकापिं, आः आमकनपिन्त चाहिँ दइगु पति प्रतिफल आः सुरु जुइ का। आः बांलाक न्यनादिसँ खँ। छगू छगू धाःगु पति बांलाक न्यनादिसँ, मतिइ तयादिसँ, अन वया लुमंका तयादिसँ। गुलि नं कठिन दान याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त गय् गय् प्रतिफल दइ ले धकाः धाःबलय् झी भगवान बुद्धं कने मज्याइ खः। न्हाचः जिं छःपिन्त बाखं सुरु जुइ न्ह्यः क्वेसन छगू न्यनागु लुमं ला? छु धयागु जिं? छु क्वेसन न्यनागु लुमं? किं ददो वन्नदो होति, छु बिल धकाः धाःसा बांलाःगु पति शरीर दइ धकाः जिं न्यनाबलय् चाहिँ नि भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु स्यू ला? वत्तदो वन्नदो होति, लं दान यात धकाः धाःसा बांलाःगु पति शरीर दइ धकाः चाहिँ भगवान बुद्धं कने बिज्याःगु। आः चीवर धकाः धाःसा छु ले? लं मखु ला? लं दान यात धकाः धाःसा दक्वसिबें बांलाःगु पति रूप सम्पत्ति दइगु जुयाच्वन। स्त्री पक्षपिन्त ऐश्वर्य थें ज्याःगु पति शरीर दइ। खला? अन वया चाहिँ नि ल्याय्म्हपिन्त चाहिँ नि झी पुरुष पक्षपिन्त चाहिँ नि धायेगु खःसा ला ऋतिक रोशन थें ज्याःगु शरीर दइ का ला। गुलि नं खः अझ उकथं चाहिँ नि लाभ जुइगु पति पुण्य जुइगु जुयाच्वन। छु जुल ले? वसः दान यात धकाः धाःसा। भगवान बुद्धं कने बिज्याइ कि झी थन न्याम्ह भन्तेत, झी थ्व कठिन दान लाभ जूम्ह भन्तेत न्यागू प्रकारयागु पति फल दइ थें तुं हे झी उपासक उपासिकापिन्त नं अज्याःगु पति छु बिल उकथं चाहिँ नि थन झी सम चाहिँ नि विपाक धकाः धाइ नि, सम विपाक धकाः धाःबलय् भन्तेत गुकथं दान यानागु खः, थल छपिन्त नं उकथं हे दान दइ धकाः झी भगवान बुद्धं कने बिज्याःगु दु का। उके मध्ये 1 नम्बरय् दक्वसिबें न्हापा भन्तेत झी व कठिन दान लाभ जूम्ह भन्तेत न्ह्याथाय् वनेत नं अवसर दइ धकाः धाल नि सा ला। झी उपासक उपासिकापिन्त नं रोकटोक दइ मखु का। मां जि अन वने, का ज्यू वना वा। झी श्रीमानके श्रीमतीके न्यंसा थन जि अन छकः वने मानि, जि वना वये ला, ज्यू वना वा धकाः चाहिँ नि छु ले खुल्ला छुं नं रोकटोक मदय्क चाहिँ नि वना वनेत असले अवसर दइगु जुयाच्वन। झी उपासक उपासिका। अन वया चाहिँ नि झी थन भन्तेपिन्त व स्वंगू चीवर ज्वनावनेमाःगु जुल। अले कठिन दान लाभ जूम्ह भन्तेत ला उकथं फुक्कं छथाय् थःगु खाताय् हे न्ह्यःने तयाः आनन्दपूर्वक छब्वः चीवर पुनावनेत वये धुन नि सा, बोझ ला मन्त नि। व बोझ मदय्का ब्यूगु कारणं झी कठिन दातापिं उपासक उपासिकापिन्त जिन्दगी बोझ धकाः धाःपति दइ मखु जुयाच्वन। बोझ धकाः धाःपति गयाबलय् झी गुलि गुलि उपासक उपासिकापिन्त छकः घर घर कहानी न्यनेबलय् खँ न्यनिन ला, तःधिकःम्ह काय्म्ह बांलाः, चिधिकःम्ह काय्म्ह नाकं, अय्लाः त्वना वइ, ल्वाः वइ, दिक्क हे चाल। खः कि मखु ले? छेँय् वने हे म्ह मरु, म्ह हे भारी जुया वइ। म्ह नं वया चाहिँ नि छु ले, मन हे भारी जुया वइ। श्रीमान नाप खँ ल्हाये ज्यू मखु, हाला हयु। कलाः नाप खँ ल्हाये ज्यू मखु, हाला हयु। मन हे भारी भारी धकाः धइ जुल नि सा। थुकथं दान याःपिं उपासक उपासिकात मन भारी धइपति दइ मखु जुयाच्वन। जिन्दगी भारी धकाः धाःपति छु जुइ ले? दइ मखु जुयाच्वन का झी उपासक उपासिका। गुलिं गुलिं टेन्सन जुयाच्वनी सा ला, का न्हिनय् नया बहनी छु नये, आः चाहिँ नि कन्हय् सुन्हय् छु नये, कन्हय् कंस छु नये धकाः धाःपति व भारी दयाच्वनी नि सा, मन भारी जुयाच्वनी सा ला, व छगू ज्या याये मानिउ, गयो, गयो ना, घटना या, घटना या धकाः गुलि नं खः व टेन्सन कयाच्वनी धकाः धाः छु ले? फुक्कं टेन्सन मुफ्त। धाःथें ला? अया कठिन दान धकाः धाः अथे हे लाभ जुइ मखु। भन्तेत व न्यागू प्रकारया फल ला लाभ हे जुइगु जुल, व हे लाभ झी उपासक उपासिकापिन्त नं व हे लाभ दइगु जुयाच्वन। थ्व छु ले? स्थिर रूपं हे दइगु जुयाच्वन। अन वया झी उपासक उपासिकापिन्त झी भन्तेपिनि मध्ये छगू दइपति छु ले धकाः धायेबलय् भन्ते जिं अँ दय्का हयो, अचार दय्का हयो, थ्व तरकारी दय्का हयो, व तरकारी दय्का हयो, नयाबिज्याहुँ धकाः, भबिज्याहुँ ले धकाः सःतेपति दु नि। भन्तेत उकथं अवसर दु थें तुं हे झी उपासक उपासिकापिन्त फुड पोइजन जुइ मखु जुयाच्वन। गुलिं गुलिं पार्टी नया वया कन्हय् न्हिच्छि चाहिँ नि व टोयलेट च्वनाच्वने माली नि सा ला। अयो जुइ मखु का गुलिं गुलिं। गुलिं गुलिं नयेबलय् बिषालु जुइ नि सा ला। झी गुलिं गुलिं उपासक उपासिका छाय्‌धाःसा न्यनातःगु दु कि मदु ले, गुलिं गुलिं पार्टी वनाः नया वयेबलय् हस्पिटलय् वनेमाःपिं गुलि नं खः उपासक उपासिकापिन्त फुड पोइजन जुयाः गुलिं गुलिं नयेबलय् महना व, गुलिं गुलिं नयेबलय् अँ निगः स्वगः नल कि चाहिँ नि फ्वं फ्वं गाइ धकाः धाइ। खः कि मखु ले? गुलिं गुलिं व तोफु नल कि चाहिँ नि चास्या वइ धकाः धाइ। व फलफुल नयेबलय् थ्व व, गुलिं गुलिं, व छगू दु नि ला, झी थन व गोलबेरा नल कि पुलिस याना वइ हं धकाः धाः दु नि सा। दु कि मदु? अय् दइ मखु जुया। मस्याःपिं झी उपासक उपासिकापिं छगू जमानाय् कठिन दान यानातःगु दु जुइ का नि। गुलि नं खः, झी अज्याःपिं फुड पोइजन धकाः धाःपति आहार पानं बिषालु धकाः धाःपति दइ मखु जुयाच्वन। धाःथें ला? धाःथें ला? अय् झी उपासक उपासिकापिं थ्व फल धकाः धाःपति पक्का रूपं हे दइगु जुयाच्वन। अन वया चाहिँ नि झी अन वया भन्तेत मेगु छगू छु जुइ ले धकाः धायेबलय् झी थ्व यावदत्त चीवर धकाः धाःपति झी चीवर झी थन व, झी छगू न्यागू फलय् छगू छु ले धकाः धायेबलय् यावदत्त चीवर धकाः धाःपति छज्वः चीवर, निज्वः चीवर उपात्याः तये फइ नि सा ला। व फल अनुसारं झी उपासक उपासिकापिनिगु पति सम्पत्ति विनाश जुइ मखु। विनाश जुइ मखु धकाः धाः छु जुइ ले धकाः धाःबलय् गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्सं व कन्हय् नयेत तयातयागुपति आहार आः थौं हे नवइपति। अन वया चाहिँ नि झी गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्सं पहिले पहिले जमानाय् छपिन्सं न्यनातःगु दु कि मदु ले? झी सम्पत्ति उगु जमानाय् ला ब्याङ्क मरु। छेँय् सुर्का तयेमाः नि सा ला। छेँय् सुर्का तयेबलय् छुं वया चानाइ, ध्यबा चाना तइ, अन वया चाहिँ छु छु जुया जुयाच्वंपति महन। थ्व चिज धकाः धाःबलय् जुइ मखु जुयाच्वन। मि चाहिँ मखु, अन वया विघ्न बाधा जुया विनाश जुइ मखु जुयाच्वन। छेँय् मि चाहिँ मखु नं छु ले? छगू सम्पत्ति आरक्षा जुइगुपति फल जुयाच्वन का झी उपासक उपासिका। गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्सं न्यनातःगु दु कि मदु थन झी उखुन्हु झी थन परोपकारपाखे छेँ न्याखा कि न्हय्‌खा च्याः दु नि सा। च्याः छथाय्, तर नाप नापं ज्वनाम्ह नं छु ले, न्हय्‌खा तक चाहिँ नि छेँय् च्वन। व धकाः धाःसा छु ले, व फल मरु जुयाच्वन। गुलिं गुलिं उपासक उपासिकापिनि छेँय् आः च्यानाच्वंगु त च्याःसां तबि छुं नं सम्पत्ति धकाः धाःपति विनाश जुया मच्वंपति नं दु नि सा गुलिं गुलिं झी उपासक उपासिका। व धकाः धाःपति थुयुपति फल जुयाच्वन। अन वयाः थन झी मेगु नं छगू छु ले धकाः धाःबलय् चाहिँ नि थ्व कठिन दान लाभ जूम्ह भन्तेत व भन्तेत लाभ जुइ धुंकाः मेमेपिं भन्तेपिन्सं दाबी याये दइ मखु थें तुं हे झी कठिन दातापिं उपासक उपासिकापिन्त नं उपासक उपासिकापिनि उपरि सम्पत्ति सुरक्षा जुइगु जुयाच्वन, खुं खुया यने फइ मखु जुयाच्वन। थौंकन्हय् ला जमाना थ्व बाखं ब्वब्वं ब्वब्वं द छु मतिइ वः ले धकाः धायेबलय् झी काठमाडौँ नगरसभायाके चाहिँ थन झी बालय् नं गुलि नं खः जक जिक हडप यानाच्वंगु दु नि सा ला। थःगु सम्पत्ति धकाः धाःबलय् मेपिन्सं दाबी याःसां काये फइ मखु जुयाच्वन का झी उपासक उपासिकापिं। अय् थन झी अजाःपति फल दुपिं उपासक उपासिकापिनिगु उपरि सम्पत्ति अथें तुं हे सुरक्षा जुइगु जुयाच्वन। गुलिबलय् नं चाहिँ समस्या धकाः धाःपति वइ मखु जुयाच्वन। धाःगु थुल। थ्व न्यागू प्रकारया उपरि फल झी भन्तेपिं न्याम्हसित गथे दइ थें तुं हे पक्काया रूपं हे गथे उ भन्तेत लाभ जू थें तुं हे थ्व न्यागू प्रकारया उपरि कठिन दातापिं उपासक उपासिकापिन्त बराबर सरोर कथं हे लाभ जुइगु उपरि न्यागू थ्व चाहिँ नि झी उपासक उपासिकापिन्सं थुइका कायेमाः। अन वयाः थन झी उपासक उपासिकापिं मेगु छु ले धकाः धायेबलय् थ्व पिलिन्द वत्स धकाः धाःपति किताबय् थन झी पिलिन्द वत्स धकाः धाःम्ह सूत्रय् चाहिँ नि झी पिलिन्द वत्स धकाः धाःम्ह भन्तेया उपरि थन झी बाखं छकूचा थुके नं जिं दुथ्याका त्वने का। बाखं ताःखः, व बाखं कनाच्वने मखुत। झी पिलिन्द वत्स धकाः धाःम्ह भन्तें नं चीवरया चाहिँ नि लं दान यात धकाः धाःसा गयाः गयाः फल दइ ले धकाः धाःपति झी भन्तें नं झी उपासक उपासिकापिन्त कनाबीगु पति बाखं। किं ददो वन्नदो होति धकाः चाहिँ छु बिल धकाः धाःसा सुख सम्पत्ति, झीत बांलाःपति शरीर दइ ले धकाः जिं न्यना छपिन्त। अन धाःबलय् भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु ले? वत्तदो वन्नदो होति। घापः दान यात, लं दान यात धकाः धाःसा वर्ण सम्पत्ति दइ धकाः धाःबलय् थुके चाहिँ नि बांलाक उके व्याख्या यानातःगु दु का। चीवर दान या लं दान याःपिं उपासक उपासिकापिन्त गय् फल दइ ले धकाः धायेबलय् झी लुँ थें न्याःपति बांलाःपति शरीर दइ धकाः चाहिँ नि झी भगवान बुद्धं कनाबिज्याःगु दु। लुँ थें न्याःपति शरीर। आः लुँ हे खः ला? लुँ हे खः ला? झी गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्सं खँ ल्हाः ला, झी शरीर धकाः धाः तसकं हे बांलाःपति व चिमिसं थें न्याःम्ह नं ह्याउँसे, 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 ह्याउँसे वंपति। खँ छपिन्सं खँ। मस्तय् पति उपः खनी का छपिन्सं। चिमिसं थें न्याःपति म्ह नं ह्याउँसे वंपति। स्वये लय् गय् बांलाःपति शरीर दु नि। खः कि मखु ले? झी भगवान बुद्धं नं चाहिँ नि झी लुँ थें हे ज्वजलमान धकाः धाइ नि सा ला, झी सारिपुत्र भन्तेपिं, मोद्गल्यायन भन्तेपिं खः ला। अय् शरीर दइगु जुयाच्वन। का म्वाःलक व खँ त्वःतले। व त्वःतूसां तबि गुलिं गुलिं उपासक उपासिकापिनि पति म्ह हे बांलाः त्वइसे च्वंपति शरीर खः कि मखु छपिन्सं? स्वयेबलय् हे गय् बांलाः मस्तय् पति शरीर धकाः धाः गय् च्वं छपिन्त? स्वयेबलय् थीबलय् नाइसे च्वनी खः ला, झी मस्त धकाः धाः गुलि न्ह्याक्व घय्पुसां गाः ला मगाः नि सा, खः कि मखु ले? अय् पति शरीर दइगु जुयाच्वन, मस्तय् थें न्याःपति हे अय् पति शरीर धकाः दइ धकाः धयाबिज्यात। अन वयाः चाहिँ मेगु छु ले धकाः धायेबलय् चाहिँ नि शरीरय् धू धकाः धाःपति थाइ मखु जुयाच्वन। छपिन्सं गन गन छपिन्सं स्यू जिं ला, झी गुलिं गुलिं छेँय् उपासक उपासिकापिं छेँय् दुहां वयेवं हे दक्वसिबय् पहिले मोजनी त्वःती सा। धाःगु मधाः ले? दक्वसिबय् पहिले मोजनी त्वःती ला, सिक्क नवय्का वयेवं थस थस नवइपिं दु कि मदु ले? खिति भ्याः भ्याः जुइक थाइपिं खः कि मखु ले? अजाःगु धकाः धाःपति, धू धकाः धाःपति, खिति धकाः धाःपति हे थाइ मखु जुयाच्वन। गुलिं गुलिं सित मन बाखं न्यंसां ल्हाः तुलाच्वनी, गःपः तुलाच्वनी, गुलिं गुलिं खँ ल्हाःसां तुचुक तुलाच्वनीपिं दु कि मदु ले? शरीरय् खि भ्याः भ्याः जुइक दुपिं दु कि मदु ले? फोहोर थाइपिं खः कि मखु छपिन्सं? झी कठिन दाता उपासक उपासिकापिन्त झी धू थाइ मखुपति अजाःपति शरीर दइ धकाः चाहिँ नि झी थ्व मिलिन्द वत्स भन्ते नं थन झी कनाबिज्याःगु दु। व थें तुं नाप नापं तुं मेगु छु ले धकाः धायेबलय् चाहिँ नि महाप्रताप शरीर नं दइगु जुयाच्वन। शरीर स्वयेबलय् हे तसकं हे चाहिँ नि बल्लाःम्ह, अन वयाः तसकं स्वयेबलय् हे ज्वजलमानम्ह शरीर दुपिं झी भन्तेपिं उपासक उपासिकापिं छपाःसं खः कि मखु ले? स्वयेबलय् हे ज्यांगु थें न्याम्ह भन्तेपिं खः कि मखु ले? जि थें न्याम्ह चाहिँ मखु होला। गुलि नं खः, थन झी गुलि नं खः, थन झी उपासक उपासिकापिं। अय् शरीर दुपिं जुयाः जन्म काः वइगु दइगु जुयाच्वन। व नाप नापं तुं मेगु छु ले धकाः धायेबलय् शरीरय् दाग मरुपिं जुयाः नं जन्म काये दइगु जुयाच्वन। गुलिगुलिं उपासक उपासिकापिं दाग दु कि मरु ले? आः जिगु ख्वाःपालय् दु ला, जिं गुलिबलय् नं आः कठिन दान याना मतः जुइक ला। थन झी उपासक उपासिकापिन्सं गुलिबलय् गुलिबलय् स्वल स्वये बिज्याहुँ सा गुलिगुलिंस्यां ह्याउँसे च्वंगु दाग दइ, हाकुपति दाग दइ, तिचा दइ, थाय् थासय् ला। उकथं चाहिँ नि छु जुइ ले धकाः गुलिंस्यां वा मरुपति दयाच्वनी ला। हिं कला न्हिलिबलय् वा न्ह्यःने दयाच्वनी मखु अयापति। गुलिं अजापति बांमलापति छु ले शरीर दइ मखु जुयाच्वन। कठिन दान याःपिं उपासक उपासिकापिन्त शरीर धकाः धाःपति अंग सम्पूर्ण दुगुपति चाहिँ नि शरीर नं दइगु जुयाच्वन झी उपासक उपासिकापिं। अन वयाः धयाबिज्याइ छु ले धकाः धायेबलय् हेसिताःपति शरीर दइ धकाः धाइ। हेसिताः धकाः धाःपति झी उपासक उपासिकापिं, झी नेवाः भाषाय् छगू वचन दु नि ला, झी हेसिताः धकाः धाःपति झी। जि थन पहिले नं थन झी बाखं कं वइबलय् थ्व वचन जिं धाये धुन। हेसिताः धकाः धाःपति मेकअप याना वइ मखु का झी उपासक उपासिकापिं। वइ ला? मेकअप याना वइबलय् झन हे बांमलाः, झन हे ख्याः निथें जुइक ला, गुलिं गुलिं उपासक उपासिकापिं ख्वाः छकः सिलेमाः, अले खने दइगु। खला, हेसिताः धकाः धाःपति हे व उपासक उपासिकायापति मन हे बांलाः। शरीर नं बांलाः, मन नं बांलाः, गुलि गुलि बांलाः दबुलिइ हे छु जुइ ले, नेचुरल ब्युटी धकाः धाइगु व। खँ ल्हायेबलय् गय् हेसिताः धकाः धाइ, न्यासि वनेबलय् गय् हेसिताः धकाः धाइ, गुलिं गुलिंस्यां नःगु हे हेसिमताः धकाः धाइ। खः कि मखु ले? खँ ल्हाःपति हे हेसिमताः धकाः धाइ। कठिन दाता जुया बिज्याःपिं उपासक उपासिकापिं छु जुइ ले, हेसिताःपति शरीर दइ धकाः धया बिज्याइगु झी उपासक उपासिकापिं। अय् थ्व खँ नं, थ्व चिज धकाः धाःपति पुण्ययापति महिमा दइगु जुयाच्वन। धाःथें ला? अय् उकथं चाहिँ नि लाभ जुइगु जुयाच्वन। मेगु छु ले धकाः धायेबलय् चाहिँ नि, कठिन दानया चाहिँ नि चीवरया वस्त्र दान याःपिं उपासक उपासिकापिन्त प्यंगू प्रकारयापति लं दइ धकाः धाइ। खला थन झी स्वंगू प्रकारयापति कलर धकाः धाइ, छगू झी हाकु धकाः धाःपति मरु खः न झी उपासक उपासिकापिं। झी वचु धकाः धाःपति छगू, अन वयाः तुयु धकाः धाःपति छगू, अन वयाः ह्याउँ धकाः धाःपति छगू, अन वयाः झी तुयु धकाः धाःपति छगू। प्यंगू प्रकारयापति रंगी बिरंगीपति लं लाभ जुइ धकाः धाइ झी उपासक उपासिका। थ्व लं धकाः धाल कि झीसं लं पुनाच्वनागु दये धुन, लं ला जितः दये धुन धकाः धाइ। झी भ्वय् वनीबलय् स्वयेमाः। भ्वय् वनीबलय् चाहिँ नि वं भ्वय् चाहिँ थ्व लं पुनावयो, आः हानं भ्वय् वनेत लं हे मरु। आः वं भ्वय्‌बलय् हे फोटो फिटो कयाः फुक्कं फेसबुकय् अपलोड याये धुंकल। आः मेगु पालय् भ्वय् वनीबलय् व हे सारी सुनाः वंके ला, व हे लं पुनावल धकाः धाल कि ला मजिल। खः कि मखु झी उपासक उपासिकापिं? धायेबलय् गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्त रंगी बिरंगीपति लाभ जुइगुपति थरी थरी प्रकारयापति छु जुइ ले लं दयाच्वनी। गुलिं गुलिंसित छगू हे लं धमे यानाच्वनेमाः। खला। तर गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्त थरी थरी कथं छु जुइ ले लं पुनावने दइगु जुयाच्वन। थ्व लं पुनावने दइपिं नं छुकी पुण्यपति महिमा ले, थ्व हे पुण्य यानातःपति पुण्य महिमा। खला थन झी कठिनानिशंस ला, आनिशंस ला अझै धाये बाकि दनि, तर थन झी समयपति अभाव जूगु कारणं यानाः, बाकि ला बाकि दनि, छगू पाने बाकि दनि झी उपासक उपासिकापिं, थन झी कठिनयापति आनिशंस धाये यक्व बाकि दनि। अय् छोटकरी निगू छगू नं धाये लागि थन झी समय ला मन्त धकाः धम्तेन धयाबिज्याये धुंकल हला। अय् समयपति ख्याल नं याये बाकि दनि। अय् थन झी उपासक उपासिकापिं झी कठिन दानयापति फल गय् दइ ले छापे नं जिं धाये धुन। गुलिं गुलिंसित थन झी, गुलिं गुलिंयापति मन विचलित जुइगुपति मन दय्‌का धकाः धाइ ला। स्थिर मन दुपिं, शरीर दुपिं, अन वयाः चाहिँ नि बल दुपिं, आयु बढे जुयावनीगुपति जुल। आयु जुल, अन वयाः चाहिँ गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्त सुख धकाः धाःपिं नं मरु नि ला। सुख धकाः धाःपिं गय् ले धकाः धाःबलय् नयेगु, त्वनेगु, च्वनेगु, पुनेगु ला दु ला दु, तर मनय् सुख मन्त कि नं छु जुइ ले? तसकं हे भारीपनया जिन्दगी दइगु जुयाच्वन। व सुकुन धकाः धाःबलय् छु ले धकाः यश धकाः धाइगु कय्त। व यश धकाः धाःबलय् छपिन्त उकिपिं नं फल दइगु जुयाच्वन। अय् झी उपासक उपासिकापिं, कठिन दान धकाः धाःबलय् अथें तुं हे चाहिँ नि चिचिधंकथं चाहिँ नि दान मखु खः। न्हाचः जिं धाये धुन नि ला, झी मेमेगु दान यायेबलय् ततःधंक दान याये माःनि ला, छपिन्सं चीवर नं दान यानातःगु दु, असपस्कार नं दान यानातःगु दु, अन्तर्वास नं दान यानातःगु दु, विहारयात माःगु आवश्यकता अनुसार उकथं नं दान यानातःगु दु, थरी थरी कथं दान यानातःगु दु। तर व दान या धकाः धाःबलय् अपाय्‌चा ततःधंपति चिज मखु। तर थ्व कठिन दान यायेबलय् थुकथं झःझः धाय्‌क च्वन, झःझः धाय्‌क वया, जात्रा याना हया, भन्तेपिन्त लःल्हाना, हानं भन्तेपिं प्यम्ह च्वना, हानं छम्ह भन्तेत लःल्हाये धकाः धाः छु ले? विनय कर्म नं दु, भन्तेपिनिगु नियम नं दु, झी उपासक उपासिकापिनिगु नियम नं दु, फुक्क पूवंके तिनि जक हे थ्व कठिन दान सम्पन्न जुइगु जुयाच्वन। अज्या, थ्व कथं चाहिँ नि संविधान कथं, विनय कथं, अन वया चाहिँ उकथं याये माःगु कारणं याना, थ्व तसकं थाकुक याये माःगु कारणं याना, थुकिया फल नं बांलाक गाक्क हे थुकथं दइगु जुयाच्वन। अय् झी उपासक उपासिकापिं, गुलि नं खः थन झी कठिन दत्त जुया बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त गथे नागय्‌त भन्तेत लाभ जूपति फल कथं तुं हे, गथे थन झी पिलिन्द वत्स भन्तेत धयाबिज्याःपति लाभ कथं तुं हे, छलफलपिन्त नं उकथं लाभ जुइ फयेमा। छलफलपिनिगु जिन्दगी नं उकथं चाहिँ नि लाभ जुयाः थःगुपति जीवन बांलाक आनन्दपूर्वकं न्ह्यःने न्ह्याका यने थ्व पुण्य हेतुफल जुइ फयेमा धइगु प्रार्थना यासें सकस्यां नं छकः साधुकार छकः धयाबिज्याहुँ। नाप नापं तुं थन झी धर्मदेशनाया लागि निमन्त्रण यानाबिज्याःम्ह थन झी पीरत्न भन्ते सहित गुलि नं खः थन झी शाक्यसिंह विहार पुचः सकल भन्तेपिन्त, गुरुमांपिन्त थुकथं चाहिँ नि आशीर्वाद यानाच्वना। सुखी निरोगी दीर्घायु जुइमा। नाप नापं थन सकल उपासक उपासिकापिन्त सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धइगु प्रार्थना यासें हानं छकः सकस्यां छकः साधुकार छकः धयाबिज्याहुँ। नाप नापं तुं थन झी साधु, साधु, साधु। वसपोल शारदा महास्थविर भन्तेनं कठिन चीवर दानया बारे धर्मदेशना यानाबिज्याःगु जुल। वसपोल भन्तेत यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। आः कठिन धर्मदेशना यानाबिज्याःम्ह वसपोल भन्तेत धर्मपुजा लःल्हाइगु समय खः। साधु, साधु, साधु। थन बिज्यानाच्वंपिं श्रद्धेय भन्तेपिन्त स्वागत यानाच्वना। भन्तेपिं थःथःगु विहार विहारय् नं हला कार्यव्यस्तता अनुसारं समयलय् बिज्याइगु खः। वसपोल थन मणिमण्डप विहारया विहार प्रमुख, अथे नं तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष श्रद्धेय शीलभद्र महास्थविर भन्ते नं झीगु कार्यक्रमय् बिज्याःगु दु। वसपोल भन्ते लगायत सकल भन्तेपिन्त चाहिँ नि स्वागत यानाच्वना। आः समय नं कम जूगु कारणं यानाः ला जिं यक्व नवानाच्वने मखु। अथे नं तुं गुरुमांपिं नं थन बिज्याःगु दु। गुरुमांपिन्त नं सकसितं नं स्वागत यानाच्वना। आः झीगु कार्यक्रम अनुसारं कठिन चीवर दान बीगु समय। कठिन चीवर दान बीगु समय खः। आः चीवर छकः ल्हातय् कयादिसँ। वचनद्वारा हे दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। भिक्षु संघयात हे दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। नापं गुगु थासय् भिक्षुपिं वर्षावास च्वना बिज्याःगु खः, उगु थासय् विहारय् हे दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। गनं छथाय् मेथाय् छेँय् वा पार्टी प्यालेसय् वा ब्याङ्ककय् वनाः कठिन चीवर दान बीगु पाय्‌छि मजू, छाय्‌धाःसा विहारय् हे गुगु थासय् विहारय् वर्षावास च्वना बिज्याःगु खः, उगु थासय् कठिन उत्सवया कार्यक्रम जुइगु, कार्यक्रम मेथाय् जूसां नं दान विहारय् हे बीमाःगु जुयाच्वंच्वन। अकिं नापं ल्हातय् हे कठिन चीवर दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। अकिं सकसिनं कठिन चीवर भिक्षु संघयात दान बिया बिज्याये निंतिं, दी निंतिं सकसिनं आदर गौरवपूर्वकं ल्हाः न्यपाः ज्वजलपा बिन्ति यानाः श्रद्धापूर्वकं आदर गौरवपूर्वकं नमो तस्स स्वकः ब्वना बिज्याहुँ। उकिं लिपा कठिन चीवर दान बीगु वाक्य जिं धया हे सकसिनं श्रद्धापूर्वकं धया बिज्यायेगु, नमो तस्स पालकं ब्वना बिज्यायेगु दे। भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इमं इमं कठिन चीवरं कठिन चीवरं भिक्खु संघस्स भिक्खु संघस्स देम देम कठिनं कठिनं attharitुं attharitुं dutiyampi dutiyampi इमं इमं कठिन चीवरं कठिन चीवरं भिक्खु संघस्स भिक्खु संघस्स देम देम कठिनं कठिनं attharitुं attharitुं tatiyampi tatiyampi इमं इमं कठिन चीवरं कठिन चीवरं भिक्खु संघस्स भिक्खु संघस्स देम देम कठिनं कठिनं attharitुं attharitुं इदं मे पुञ्ञं इदं मे पुञ्ञं आसवक्खया आसवक्खया वहं होतु। वहं होतु। इदं मे पुञ्ञं इदं मे पुञ्ञं निब्बानस्स निब्बानस्स पच्चयो होतु। पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। भगवान बुद्धं स्यना बिज्याःगु अनुसारं पुण्य साधन यायेगु गुलि तक झीपिं जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाच्वंगु शान्ति प्राप्त याये फुपिं जुइ मखुनि। उबलय् तक झीसं थथे श्रद्धापूर्वकं बुद्ध, धर्म व संघप्रति श्रद्धा तयाः शील पालन यानाः कठिन चीवर दान बियाः अष्ट परिष्कार थथे झीसं दान बियावं दान, शील, भावना, 10 पारमिता पूवंके निंतिं मेहनत कोसिस यायेमाःगु जुयाच्वंच्वन। जिं थ्व थुसिनं थथे थुगु शाक्यसिंह विहारय् कठिन चीवर दानया नापं आः अष्ट परिष्कार नं भिक्षु संघयात दान बिया बिज्याये निंतिं, दी निंतिं श्रद्धापूर्वकं, आदर गौरवपूर्वकं ल्हाः न्यपाः ज्वजलपा बिन्ति यानाः वचनद्वारा नं अष्ट परिष्कार भिक्षु संघयात दान बिया बिज्याये निंतिं जिं धारा थें धयाः वचनद्वारा नं अष्ट परिष्कार भिक्षु संघयात दान बिया बिज्यायेगु दे। छकः साधुकार। इमं अट्ठ परिक्खारं अट्ठ परिक्खारं भिक्खुसंघस्स देम। दुतियम्पि इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। ततियम्पि इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। आः थुगु समय, थन भन्ते तुं भन्तेत दान बियादिसँ धकाः दान बी मदुनि। ने? सुं हे दान मदुनि। अले आः थुगु समय चाहिँ नि, थाइल्यान्ड धम्मकायपाखें नं त्रिचीवर दान बीगु तयातःगु दु। नेपालय् दँय्‌दसंनिसें हरेक बिहार बिहारय् कठिन चीवर दान बीगु बिहार बिहारय् चाहिँ, वसपोलपिन्सं त्रिचीवर नं दान बिया वयाच्वंगु खः। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष जुया बिज्याःम्ह श्रद्धेय धर्मशोभन भन्तेयात सादर वन्दना लगायत सकल उपस्थित भिक्षु संघपिन्त नं जि कठिन दातापिं सकसिगु प्रतिनिधित्व यानाः सादर वन्दना याना। अथे हे ज्येष्ठ गुरुमांपिन्त नं सादर वन्दना, अन उपस्थित सम्पूर्ण गुरुमांपिन्त नं वन्दना दु। अनंलि झी थुगु शाक्यसिंह बिहारय् धन्यवादया झ्वलय् जि दकलय् न्हापालाक वर्षावास स्वल यंकं जिपिं वर्षावास च्वनाबी धकाः तया बिज्याःपिं श्रद्धेय नारद भन्ते, पियरत्न भन्ते, सुप्रिय भन्तेपिन्त जिमिगु कठिन दाता पुचःपाखें यक्व यक्व आभार व कृतज्ञता व्यक्त याना। अनंलि जिमिगु निमन्त्रणायात स्वीकार याना बिज्यासें छलपोल छिकपिं थन थ्यंक चाहिँ बिज्यात सकल भन्तेपिन्त यक्व यक्व कृतज्ञता व्यक्त यानाच्वना। अथे हे निमन्त्रणायात स्वीकार याना बिज्याःपिं सकल गुरुमांपिन्त नं यक्व यक्व कृतज्ञता साधुवाद व्यक्त याना। आः जि कठिन दाता 101 जनापिनिगु नां आः थथे न्यने मखु नि, न्यंके मखु, तर जिं चाहिँ अले दान बीगु क्रमय् चाहिँ जरुरी छलपोल छिकपिन्त न्यंके। दकलय् न्हापालाक ला थ्व झीगु कठिन जिम्मावारिता झी थन जिगु नापं हे च्वनादीम्ह राधा नकर्मीज्यू ला अन चाहिँ कयादीगु खः। अले अन चाहिँ याकःचां कठिन याये स्वयाः सकलें मुनाः याःसा गथे जुइ धकाः विचार व्यक्त यानादीगु कारणं यानाः जिमित नं एकदमै लय्ताः वल ला। अन यागु थ्व विचारयात बिहारय् न्यंकाबलय् सकसिनं नं ओहो, एकदमै बांलाः, एकदमै बांलाः, सहभागी जुइ दइगु बांलाः धकाः फुक्कसिनं नं साथ बियाः झी चाहिँ, छु रे? गीता मानन्धर, निरा मानन्धर, मीरा मानन्धर ज्यूपिन्सं नं यक्व हे चाहिँ साथ बियाबिलसा, अले बाकी अले चाहिँ फुक्कसिनं हे साथ बियाः थौं तक्कै भित्रय् झीके जम्मा 101 जवान दुगु खः ला। उकिं चाहिँ छलपोल छिकपिं सक्क सक्कसित नं झी न्हाचः भन्ते नं कठिनया आनिशंस गुलि दु ले धकाः कना बिज्याये धुंकल ला। अय्‌जुयाः झीपिं सकलें चाहिँ कठिन दाता जुइ दुगु झीगु छगू थ्व अहोभाग्य खः ला। अय्‌जुयाः सकलसित नं यक्व यक्व साधुवाद दु, धन्यवाद दु। हानं हानं पुण्य क्षेत्रय् झीपिं थथे हे मिले मिले जुयाः झीसं यानावने फत धकाः धाःसा झीगु धार्मिक समूह गय् जुइ? न्ह्याबलें नं ज्ञानशील गुरुमांनं छु धया बिज्यायु, नापं नापं जन्म जुइबलय् नं नापं नापं लाइ धया बिज्याःगु नि ला। अथे चाहिँ जन्म जूथाय् पतिकं नाप नापं जन्म जुयाः झीपिं पुण्य सञ्चय याये दुपिं जुइ दइ ला। अनंलि मेगु छगू खुसिया ल्यू खँ ला ला, झी शोभादेरी थुसी छकः चाहिँ जिमिसं ला द चाहिँ छम्ह गुरुमांनं सल्लाह बिया बिज्याःगु खः, झी बग्गी तये नु बा ला, उलिमछि मनू तइबलय् धकाः चाहिँ सल्लाह ब्यूगु अनुसार शोभादेरीत धाइबलय् एकदमै स्वीकार यासें अनया किजा अनिल शाक्यज्यू, इच्छा शाक्यज्यू ला, अनपिन्सं नं चाहिँ बग्गी स्पोन्सर याना बिज्याःगु जुल ला। झी अथे जुयाः थौंया चाहिँ थ्व कठिन चीवर न्हाचः सुथय् झीसं बग्गीलय् तयाः झीसं चाहिँ फुक्कसिनं नं चाहिँ व प्रोसेसन न्ह्याका हइगु जुल। अनपिन्त नं यक्व यक्व साधुवाद। अन गुडविल होटलया न्ह्याबलें न्ह्याबलें हे उन्नति प्रगति जुइमा धकाः झीसं नं कामना याये नु। अनंलि झीत चाहिँ अष्टपरिष्कार दाता हे थौं तक भित्रय् 121 ला, यक्व हे दु का ला, 101 जवान कठिन दाता खःसा अष्टपरिष्कार तया बिज्याःपिं दीपिं 121 नं दुगु खः। छलपोल छिकपिन्त नं यक्व यक्व हे पुण्य प्राप्त जुइमा। अले थ्व पुण्य झी डबल पुण्य ला, छगू त अष्टपरिष्कार दान बीगु पुण्यसा, मेगु चाहिँ झीसं छखा छखा बियाः दान बी फु ला? मफुनि ला? अय्‌जुयाः श्रद्धेय भन्तेपिन्सं थ्व ध्यबायात मुंकाः थौं लुम्बिनी चाहिँ बिहार दय्‌केगुलिं यानाच्वंगुलिं यानाः थौं भन्तेगु पिनिगु बिहार गुलि बांलासे चाहिँ च्वने धुंकल ला, झी वनेबलय् याउँक याउँक स्वये नं दत, च्वने नं दुगु जुल। उकिं बिहार निर्माणया ज्याय् नं झीसं सहयोग यानागु जूवन। उकिया लागि नं यक्व यक्व धन्यवाद जुल। अनंलि झीत चाहिँ YMBA Club 25 ला, न्हाचः झीसं चाहिँ परिक्रमा याना हयेबलय् दकलय् न्हापालाक YMBA Club 25 ला, अनपिं मस्त चाहिँ धाः बाजा थानाः झीगु प्रोसेसनय् वयाब्यूगु खः दकलय् न्ह्यःने। व नं चाहिँ व्यवस्था झी शोभादेरीं हे यानादीगु खः ला। अय्‌जुयाः YMBA Club 25 पिन्त व शोभादेरीत नं यक्व यक्व चाहिँ धन्यवाद दु। अन दकलय् लास्टय् झी न्ह्याबलें न्ह्याबलें हे चाहिँ झाइपिं खपिन्छें क्वय् लाछि धिमे बाजा ला, अनपिन्सं नं सहस्र न्ह्याबलें स्वीकार याना बिज्यानाच्वंगु दु, बियाच्वंगु दु। अनपिन्सं नं चाहिँ लास्टय् च्वनाः गयो झक्काक चाहिँ झीत चाहिँ धिमे थानाः थ्व चाहिँ धिमे थानाः झीत परिक्रमाय् सहभागी जुयादिल। अनपिन्त नं यक्व यक्व चाहिँ साधुवाद दु, धन्यवाद दु। अन मेगु चाहिँ थैना मिसा पुचः ला, प्रत्येक अवस्थाय् झी चाहिँ टोलवासीपिनिगु यक्व हे आवश्यकता दु। झी थन न्ह्याबलें नं थैना मिसा पुचः, थैना युथ क्लब, थैना टोल सुधार समिति, अनपिं नाप नाप हे चाहिँ वनाच्वनागु दु। अनपिनिगु कार्यक्रम नं थन बिहारय् जुयाः जिपिं नाप वनाच्वनासा झी बिहारया कार्यक्रमय् नं अनपिन्सं उलि हे ग्वाहालि यानाच्वंगु दु। अथे जुयाः अनपिन्त नं यक्व यक्व हे धन्यवाद बियाच्वना। अनंलि झी चाहिँ प्रत्येक वर्षय् थाइल्यान्डया बैंककया धम्मकाय फाउन्डेसनय् नेपाःया विभिन्न बिहारय् प्रत्येक वर्षय् कठिन सहभागी जुयाः झी थाय् भन्ते नं सहयोग याना बिज्यानाच्वंगु दु। वसपोल धम्मकाय फाउन्डेसनया प्रतिनिधित्व यानाः कं भन्ते थन थ्यंक बिज्यानाः थ्व सहयोग याना बिज्यात। उकिया लागि नं वसपोल भन्ते सहित धम्मकाय फाउन्डेसन प्रति यक्व यक्व आभार व साधु व्यक्त यानाच्वना, कृतज्ञता व्यक्त यानाच्वना। छुं नं ज्या यायेत अःपु जरुरी मखु है। झी चाहिँ गुलिं गुलिंसिनं दाता जुयाः ग्वाहालि याइसा गुलिं गुलिंसिनं सहयोग यानाः ग्वाहालि याइ। अय्‌जुयाः झीसं थौं स्वयेबलय् जक याउँसे च्वं थें च्वं, तर थुकिया लागि चाहिँ उखुन्हुनिसें सहयोग यानाच्वंपिं यक्व हे दु। अय्‌कूपिं चाहिँ झीत सहयोग यानाच्वंपिं श्री शाक्यसिंह विहार संरक्षण समिति, अले झी विहारय् चाहिँ बौद्ध परियति खलः सकसितं नं यक्व यक्व सुखी निरोगी कामना याना। अनंलि झी चाहिँ प्रत्येक वर्षय् जलपान भोजन दातापिं ला झीपिं हे खः ला। झीगु थ्व कठिन पुचःपाखें थौंया पूरा जलपान, पूरा भोजन फुक्क हे झीगु हे खः ला। तर उकेत दय्‌केत नं ला माल नि। अय्‌जुयाः चाहिँ छुं हे धन्दा काये म्वाय्‌क याउँक चाहिँ तले झीत ग्वाहालि यानाच्वंगु दु शम्भु तामाङया पुचः। अय्‌जुयाः अनपिन्त नं यक्व यक्व हे मंगल मैत्री कामना याना। व जिं ताःहाकः नवानाच्वने मखुत। झी अले प्रत्येक वर्षय् राम लखन खः। खः ला। अन राम लक्षण ला ट्विन्स दाजुकिजापिं, राम लक्ष्मण ट्विन्स दाजुकिजापिं। अय्‌जुयाः चाहिँ प्रत्येक विहारय् एकदमै फेमिलियर का अनपिं। अय्‌जुयाः अनपिन्सं नं चाहिँ झीत चाहिँ पुरा हे चाहिँ मुभिया जिम्मा कयाः न्हाचःनिसें चाहिँ ला सुरुवातनिसें मुभिया जिम्मा कयाः ग्वाहालि यानादीगु खः। अनपिन्त नं यक्व यक्व हे साधु, साधु, साधु दु। अनंलि मेम्ह छम्ह नं भूतपूर्व भन्ते दु। अन चाहिँ झी सानु आर्ट कल्चर ला। अन नं चाहिँ ब्यानरत चाहिँ व्यवस्था यानाः अन चाहिँ एकदम स्पोन्सर यानादिल। अन चाहिँ सानु महर्जन आर्ट, कल्चर आर्ट हे ला। अनयात नं यक्व यक्व साधुवाद दु। व अन्त्यय् झी चाहिँ अःपुक मखु ला, झीत चाहिँ यक्वसिबें सहयोग थ्व जुयाच्वंगु खःसा झी आः थन प्रत्यक्ष रूपं चाहिँ राम लखन लक्ष्मण जक मखु कि थन अन ग्वले श्रीमान सुनिता तुलाधरज्यू, अले मेम्ह छु श्रीमान जितेन्द्र राज शिल्पकार, सुनिता तुलाधर शिल्पकारज्यू नं झीगु ज्याय् सहभागी जुयाः झीगु फुक्क चाहिँ प्रचार प्रसार व्यवस्था मिले यानाच्वनादीगु दु। अनयात नं यक्व यक्व साधुवाद दु। आः अन्त्यय् जि चाहिँ प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रूपं ग्वाहालि यानाबिज्याःपिं छलपोल छिकपिं सकसित नं यक्व यक्व आभार व्यक्त याना, साधुवाद व्यक्त याना, कृतज्ञता व्यक्त याना। धन्यवाद दु, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हाम्रो यस कठिन कार्यक्रममा निमन्त्रित भन्ते गुरुमाहरू बाहेक, है, निमन्त्रित भन्ते गुरुमाहरू बाहेक अरू पनि आइरहनुभएका हुनुहुन्छ भने कृपया त्यसरी नआइदिनु हुन विनम्र अनुरोध गर्दछु है। यसरी चाहिँ नआइदिनु हुन विनम्र अनुरोध गर्दछु। अब हाम्रो कार्यक्रम चाहिँ पुण्यानुमोदनको कार्यक्रम हो। पुण्यानुमोदना कार्यक्रम, पुण्यानुमोदना नं यानाबिज्यायेत थन भिक्षु महासंघयात हे चाहिँ प्रार्थना यानाच्वना। पुण्यानुमोदना यानाबिज्यायेत। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, झीगु बुद्ध धर्म कथं झी पुण्य साधन याये धुनेगु अवस्था झीसं मेपिन्त नं लुमंकाः पुण्य इनाबीगु प्रथा भगवान बुद्धया पालय्‌निसें हे दुगु जुयाच्वंच्वन। उकिं थ्व हे झीसं थौं श्रद्धापूर्वकं महान पुण्य कार्य यक्व यक्व पुण्य प्राप्त जुइगु कथं झीसं कठिन चीवर छलपोलपिसं दान बिया बिज्याये धुंकल। अष्टपरिष्कार दान, बुद्ध, धर्म व संघया शरणय् वनाः शील पालन यानाः विभिन्न प्रकारं झीसं पुण्य साधन यानागु कुशल कार्यद्वारा थुके न्हापां थ्व हे पुण्यद्वारा झी सकसितं जहान परिवारपिं, थःथितिपिं, ज्ञाति बन्धुपिं सकसितं नं रोग व्याधि भय अन्तराय विघ्न बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर मंगल दीर्घायुया नापं थथे मिलेचले जुया वःवं पुण्य साधन याना वःवं जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाच्वंगु शान्तिपद निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तया बिज्यायेगु दयेगु। अथें तुं आः दिवंगत जुया बिज्याये धुंपिं श्रद्धेय संघ नायक भन्ते प्रज्ञानन्द महास्थविर वसपोल भन्ते जुल, आयुष्मान धम्मपाल जुल, अले थन विहारय् बिज्यानाच्वंपिं अनागारिकापिं ज्ञानशीला, सत्यशीलापिं जुल, मेमेपिं भिक्षुपिं दिवंगत जुया बिज्याये धुंपिन्त नं सकसित नं लुमंकाः न्हापां झी दिवंगत जुया बिज्याये धुंपिं थःथितिपिं ज्ञाति बन्धुपिन्त नं लुमंकाः वसपोलपिं वय्कःपिं न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां नं नयेगु, त्वनेगु, पुनेगु, खःथाय्, भिंथाय्, बांलाःथाय् जन्म जुयाः सुखी स्वर्गादिया नापं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याना बिज्याये फुपिं, दी फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः थ्व हे पुण्यद्वारा, कुशल कार्यद्वारा देवतापिं, रुख देवता, वृक्ष देवता वा विभिन्न प्रकारया आरक्षा देवता, लोकपाल देवतापिन्त नं झीसं यानागु पुण्य प्राप्त जुयाः इमिसं नं सद्धर्मकथं पुण्य यानाः निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तया बिज्यायेगु। झी नेपाः देय् च्वंपिं सम्पूर्ण श्रद्धालुपिन्त, जनतापिन्त नं हित सुख मंगल जुयाः थथे भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु देशयापिं झी थःथितिपिं ज्ञाति बन्धुपिं जक मखु कि सम्पूर्ण नगरवासीपिं थ्व देशयापिन्त नं सद्धर्मकथं पुण्य यानाः सुखपूर्वकं आनन्दपूर्वकं जीवन हनावने फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः थ्व हे पुण्यद्वारा विश्वया कल्याण जुइमा, झी नेपाः देशय् च्वंपिं सम्पूर्ण जनतापिं नं सुखपूर्वकं आनन्दपूर्वकं मिलेचले जुयाः लय्‌लय्‌तातां जीवन हनावंवं दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं नं जुइमा, स्वस्ति मंगल जुइमा, सुख शान्ति प्राप्त जुइमा धकाः मतिइ तयाः पालि भाषाद्वारा इदं नो ञातीनं होतु धकाः ब्वनाः लसतापूर्वकं पुण्यानुमोदन याना बिज्यायेगु दु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। आशीर्वाद बीगु जुइ, ल्हाः बिन्ति यानाः आशीर्वाद कयाः बिज्याः। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति। इमिना ते